कि जब घर के चक्कर में पड़ जाला आदमी, कि जब घर के चक्कर में पड़ जाला आदमी तो सब वेद शास्त्र भुला जाला आदमी। जब घर के चक्कर में पड़ जाला आदमी तो सब वेद शास्त्र भुला जाला आदमी। जब घर के चक्कर में जब घर के चक्कर में लोग पड़ जाले वो हमें सब वेद शास्त्र भुला जाला। अरे कोनो वेद शास्त्र काम ना करी। जब घर के चक्कर में पड़ जाला आदमी तो सब वेद शास्त्र भुला जाला आदमी। जब घर के चक्कर में कहल गई कैसे, पुत्र के वियोग औरी दौलत के रोग में, पुत्र के वियोग औरी दौलत के शौक में, मान मर्यादा औरी मोहब्बत के रोग में, नावनियर डोलिया नावनियर डोली डग मगा जाला आदमी तो सब वेद शास्त्र भुला जाला आदमी। जब घर के चक्कर में रथ नाही रोक सकल केहू दशरथ के, रथ नाही रोक सकल केहू दशरथ के, दुनिया में सोहरत भइल जेकर समरथ के। हो रथ नाही रोक सकल केहू दशरथ के, दुनिया में सोहरत भइल जेकर समरथ के। नर से न हारल उ तो हारी गइले नारी से,
नर से ना हरले लेकिन अपने घरे जाके हार गए। ठोकर दुवरिए पर खा जाला आदमी तो सब वेद शास्त्र भुला जाला आदमी जब घर के चक्कर में। अंत में कहेगे पड़ल हो मकरा बिनेला जाला रात दिन खाट के। देख ले हो मकरी जाला बिने ले लेकिन वो जाला बीन के अपने वही में फिर लपटा के अपने ही जोन बाटे की मर जाले। मकरा बिनेला जाला रात दिन खाट के अपने उलझ जाला उल्टा लटक के। अपने उलझ जाला उल्टा लटक के। अनुरागी साजी सवारी के दुनिया में आके लटक जाला आदमी तो सब वेद शास्त्र भुला जाला आदमी जब वो घर के चक्कर में पड़ी जाला आदमी तो सब वेद शास्त्र भुला जाला आदमी जब घर के चक्कर में पड़ी जाला आदमी तो सब वेद शास्त्र भुला जाला आदमी जब घर के चक्कर में पड़ी जाला आदमी सब वेद शास्त्र